अपना, अंजरी में भर के संगम को ले लेंगे हम दोनों निभाए। जल्दी जल्दी आओ, जोन जोन ला लाइव में आना हे, और जोन ला नहीं आना रही, मैं काज कर सकता हूँ, मैं कछु नहीं कर सकूँ ना माँ। मैं काली वहाँ बैठे रहा तो लाइव आ रहे हैं। मुस्कान निषाद लाइव वीडियो ऑन। आँखों में पानी, अंजरी में भर के, राकेश। हैंग होथे ना। आँखों में आंसू, दिल में। मिस्टर रिस्पेक्ट शॉर्ट्स, हेलो दीदी बोलत हे, हेलो। अभी मोर मोबाइल के ब्राइटनेस बढ़ाए नहीं हूँ। क्या कर रही हो? कुछ नहीं करत हूँ, बैठे हूँ मैं तो। बताओ आप मन का करत हो? जस्ट अभीच खाना खाए हूँ। रागेश, प्रिया, वाह, फोन करत रहे, पता है मैं अटेंड नहीं करूँ। लाइव रवि ना, जस्ट अभी लाइव आओ ना माँ। और माँ के मोबाइल भी पकड़े होंगे। बताओ। राकेश मांझी हाय बोलत हे, हाय भाई, जय जोहार। का का साग खा हो? हमार तरफ बारिश होत हे। मिस्टर, आज बहुत मैं खुश हूँ दीदी, मोर सिलेक्शन हो गया। प्रयास में कहाँ? बधाई हो, जो भी काम करत हो, सफल हो। राकेश कुमार आदित्य हाय बोलत हे, हाय भाई। राकेश बोलत हे, कहाँ से? भिलाई छत्तीसगढ़ से हूँ भाई मैं हा। गुलशन दीवान हेलो बोलत हे, हेलो। हेलो, हाय सबला, जय जोहार। शंकर चौहान, आपका शादी हो गया जी? कहाँ से? मोला देख के कैसे लगत हे कि मैं शादीशुदा हूँ कि लड़की हूँ, बताओ। गुलशन दीवान, जय श्री राम दीदी बोलत हे, जय श्री राम भाई। लगत हे मतलब शादीशुदा हूँ मैं, ऐसा करके बोलत हे। गलत लिखे रामेश्वर भारती, महूँ ला लगत हे शायद लिखत रहिस होही, शायद कुछ गलत लिखा गे, पर शादी नहीं हुआ है। हाँ भाई, बता ना दीदी कहात हे भाई, मोर शादी नहीं होए, होही ता आप सब ला पता चल जाही। आपको शादी हो गया मैडम? नहीं भाई, मोर शादी नहीं होए। बताओ। करिएगा शादी कहाथे। हाँ भाई, आने वाले साल तक मैं शादी करहूँ, तो आप सब ला पता चलही। पंकज राज, हाय, नमस्ते बोलत हे, हाय भाई। बरसात के वजह से गला खराब होत हे। जय श्री राम बोलत हे, कहाँ से हो आप? भिलाई छत्तीसगढ़ से हूँ। राधे राधे। आप सब कहाँ कहाँ से देखत हो, बताओ। लाइव डन। मैं कल शाम को भी लाइव आने वाला रही हूँ, लेकिन लाइव नहीं आ हूँ, तो अभी आ गई, है ना माँ? माँ सोत हे, लेकिन मैं ओला परेशान करत हूँ पूछ पूछ के। पंकज राज, कहाँ से है आप? भिलाई छत्तीसगढ़। जय श्री राम बोलत हे अहमदाबाद से। राजगीर, ये कहाँ है? कहाँ पड़थे यहाँ? राजगीर, जांजगीर हो। पंकज राज, देवघर, झारखंड से हूँ। वेरी गुड, इतना दूर से देखत हो, वेलकम है सबके। विशाल मौर्य, मैं भी सीजी से है। हाँ भाई, सबके स्वागत है, जितना भी छत्तीसगढ़ से देखत हो और बाहर से भी सबके स्वागत है। जय श्री राम बोलत हे, कौन सा लैंग्वेज से बात कर रहे हो? छत्तीसगढ़ी भाषा में बात करत हूँ, जहाँ से हूँ मैं वैसी भाषा में बोलत हूँ। ओम स्टेटस, हाय बोलत हे, हाय भाई। विशाल मौर्य, बिलासपुर से हूँ बोलत हे। बिलासपुर, हाँ। प्रेम रॉय बोलत हे, भिलाई के कहाँ से हो? भिलाई में का चीज फेमस है भाई? कौन सी जगह? वही जगह से हूँ जो बहुत ज़्यादा फेमस है हर जगह में वहाँ। ओम स्टेटस बोलत हे, आज कुछ अलग दिखत हस। का अलग दिखत हूँ माँ? मैं अलग दिखत हूँ? शिव पुराण सुन के रंग चेंज हो गए। ओ दे माँ बोला, शिव पुराण सुन के मोर रंग ह चेंज हो गे। त आप सब झन भी ना शिव महापुराण सुने ला हो, त आप सबके भी रंग चेंज हो जी और खुश हो जाहू आप मन ह सुन के। आपका चेहरा बहुत सुंदर है। हाँ, thank you भाई। जय श्री राम बोला, छत्तीसगढ़ के लैंग्वेज में क्या कर रहे हो को क्या बोलेंगे? का करत हो? क्या कर रहे हो ना माँ? का करत हो? लाइव आए हूँ, ऐसे बोलूँगी। हाँ। पंकज राज, हिंदी भाषा में बात करिए बोलत हे। भाई, मैं सीजी में बनात हूँ तो छत्तीसगढ़ी ही बोलहूँ, ऐसे सोचत हूँ। ओम स्टेटस बोलत हे, हेयर स्टाइल अलग हे। हाँ भाई, मैं वीडियो बनाए बर मैं यहाँ रेडी होए रहे हूँ, तो ओकर वजह से आप मन ला लगत होही। और मैं वीडियो बनाए भी हूँ ना माँ, हाँ, रील्स शूट करे हूँ। मोला मत पूछ रे, मुड़ी पिरा। माँ परेशान हो गए, मोला मत पूछ कहाथे। तबीयत खराब है। अंकिता सुजाता, हाय दीदी बोलत हे, हाय। अंकिता सुजाता, मैं भी मड़ौदा की हूँ, कहाँ पास है घर बताओ, लोकेशन बताओ फिर। एन के निषाद, आगी तापत हन जी कहाथे। अच्छा है, वेरी गुड। हमर डहन उतना भी आगी तापे के लायक नहीं है। अंकिता सुजाता, पार्षद विधि यादव के घर से। अच्छा। अच्छा, वहां तक भी पहुंच गिस मोर वीडियो। धन्यवाद। मोला देखे होबे त। मैं गे हूँ कई बार घर ओकर। जय श्री राम बोलत हे, का करत हो सिस्टर बोलत हे। विशाल मौर्य भाई का लिखत हस? और मैंने शादी कर ली, ठीक। भिलाई तो बहुत भीड़ रहिसे, बहुत ज्यादा भीड़ हे और हमन पैदल जाथन, पैदल आथन। जितना कष्ट पाबो उतना सुनही भगवान हा, तो हमन ला कोई तकलीफ नहीं है जाए में, हिम्मत रहना चाहिए जाए के बस। मंदिर आते हो ना? हाँ, मैं मंदिर जात हूँ, लेकिन अभी मंदिर नहीं जात हूँ मैं, हाँ, बारिश के वजह से। और अभी प्रदीप मिश्रा के सुने ल जात हूँ ना, तो ओकर वजह से जल्दी जल्दी काम करे लगथे। और वैसे तो आज नहीं गे हूँ ना माँ, काली जाहूँ कल। आज भी पानी गिरत हमारे गाँव। एन के निषाद, 6 दिन से पानी गिरत हे। 8 दिन। हाँ, हमर तरफ भी वैसे 8 दिन हो गए कहाथे माँ। हाँ, हनुमान मंदिर तो देखे हूँ, लेकिन मैं तो मोबाइल लेके तो नहीं गई हूँ ना माँ मंदिर। शिवरात्रि में गे रहे हूँ शायद ना, लेकिन ना ऐसे नहीं गई, मतलब मैं वीडियो नहीं बना हूँ पूजा करे के टाइम, मोला खुद ठीक नहीं लगे वीडियो बनाना। कोई बना दी तो अच्छी बात है मोर लिए। और मम्मी और मैं दोनों एक साथ पूजा करथन तो कौन बनाही वीडियो, ऐसे हो जाथे। तो जो जो सब्सक्राइब नहीं करो जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, 500 से ऊपर हो गए हे। विशाल मौर्य बोलो यार कहाथे भाई, बहिनी बोल, ऐसा मोर माँ से बात कर ना माँ। माँ सुते हे, तबियत ठीक नहीं है, बुखार धर ले। मोर घर ला देखे नहीं आते, मोर घर कैसे आ जाबे? और हमारे घर से कौन विशाल है रे? नहीं पता। पन्ना शर्मी पता है? ओमी स्टेटस, हमर गांव में धूप है, वेरी गुड। हमर डाहन भी भेज दो धूप ला, हम मन थोड़ा दर्शन पा लेबो। कपड़ा उपड़ा नहीं सुखात हे और आज बहुत सारा कपड़ा धुले हे घर में। विशाल मौर्य, कौन सा विशाल हस? मैं कंफ्यूजन में हूँ कि दीदी के फ्रेंड हस कि का हस, मैं बड़ा कंफ्यूजन में हूँ। बताओ कहाँ के हो, एला पहले बताओ विशाल मौर्य भाई। अजान हुआ थी, 1 बज गिसे। बताओ। बिलासपुर से। तो बिलासपुर से यहाँ कैसे आ जाहू? हाँ ना माँ, बिलासपुर से यहाँ कैसे आ जाहू? राजीव गांधी चौक। पता नहीं कहाँ पड़थे भाई, राजीव गांधी चौक। मालवीय चौक नहीं जानों मैं। मालवीय चौक रे का रे? मालवीय चौक जानत हो, राजीव गांधी will बोलथे। राजीव गांधी आ रहा है। दुर्ग के? दुर्ग के कि बिलासपुर के, बताओ। और बारिश बहुत ज्यादा होवत हे। बताओ, जल्दी जल्दी बताओ, बारिश बढ़ गई। अरविंद रावल हाय बोलत हे, हाय भाई, मैं भानु से हूँ जी, कहाथे आओ। ओम स्टेटस, तोर छत्तीसगढ़ी लैंग्वेज भी अलग हे। हाँ माँ, आप मन पूछा ना था, माँ ला मैं घेरी बेरी पूछता ना, तो मोर ऊपर भड़क जाथे कि मोर सोन नहीं देता ऐसे करके। रुपेश सिन्हा, कहाँ से हो जी भाई? मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ। चक्रभात ये नहीं जानो भाई, कहाँ पड़थे मोला खुद नहीं पता। अरविंद रावल, आप कहाँ से हो? मैं भिलाई छत्तीसगढ़। बारिश बहुत ज़्यादा बढ़ गए हे। और मोर आवाज आथे कि नहीं आथे आप मन ला? राठौर मौर्य, नहीं, मयूर लिखा है। हाय बोलत हे, हाय भाई। माँ को प्रणाम बोल दो, कहाथे एन के निषाद हा, खुश रहो ना माँ। माँ सोत हे, माँ के तरफ से मैं बोलत जाहूँ, काबर ओकर बेटी हरों तो मैं जानहूँ का बोल सकथे तेला। अरविंद रावल गुजरात से कहाथे, welcome है भाई। मनीष दीवार भाई, तोर बहिनी ल बोल। ओम स्टेटस, आहूँ जाहूँ बोलथस, कहाँ आहूँ जाहूँ? आहा जाहा बोले हा? बता, आहा जाहा बोले हा? तो चंदरपुरिया भाषी हो जाथे, मतलब भाषा हो जाथे, वो चंदरपुर में बोलथे वैसने भाषा। रुपेश सिन्हा, बिलासपुर के बोली बोलत हो, कहाँ बिलासपुर के? मैं तो अभी तक आहा जाहा बोले नहीं हूँ। अभी ये दे, अभी मैं बतात हूँ तो बोलत हूँ, वैसन में कहाँ बोले हूँ? एन के निषाद, अच्छा जी, आपको ही प्रणाम जी, मिस कहाथे। हाँ, ठीक है, खुश रहो। विशाल मौर्य भाई, का बोलना का चाहत हस? लाइव से हट जा ना माँ, मोर मम्मी से बात करा दिहा। ऐसे से होथे छत्तीसगढ़ में, मतलब खुद ही। अब मोर में ना कमेंट आना बंद होही, देखबे, माँ के मोबाइल में बताई। कौन कौन कथा सुने ल गे हो बताओ, भिलाई के देखत हो ना, बताओ। अंकिता सुजाता कोन हे माँ, मैं तो नहीं जानों। एन के निषाद, कृपा रहे आप मन के। हाँ, कृपा बरसाबो हमन भगवान हन। और धनराज कुर्रे हेलो बोलत हे, हेलो भाई, जय जोहार। बारिश बढ़ गई एकदम ज्यादा। रुपेश सिन्हा, कोन आय कथा सुनाथो? मैं बोलत हँव, प्रदीप मिश्रा के कथा होवत हे भिलाई में, ता आओ देखे बर। और मैं तो सुने ला जाथों रोज, आज नइ गे हों ओकर वजह से। संजना निषाद दीदी बोलत हे, मोर ऊपर बरसा दे वो कृपा माता श्री। दीदी, मैं तोर फोन करे हों, ते फोन नहीं उठा, आज नहीं बरसाऊं जा। धनराज कुर्रे, जय जोहार दीदी कहात हे। ओम स्टेटस, मैं तो 30 को जाने वाला हूँ, फैमिली के प्लान बनत हे। त आहू जरूर भिलाई में कथा सुन के जाहू। और 31 को लास्ट हे, हाँ, 31 को लास्ट हे। अरविंद रावल, आपकी शादी हो गई है तो भाभी बोल सकते हैं या बहन? मोर शादी नहीं होए हे, बहन बोलो मोला, ठीक? एमे सावन के वजह से मैं पहने हों चूड़ी, अभी बतात हों लाइव में, ये सावन के वजह से पहने हों। मोर माँ बोलिस हे सावन में पहन, और पिछले बार भी पहने रहों ना माँ, लेकिन निकाल दे रही हूँ। हो, कंफर्म होगी। रुपेश सिन्हा, मछली पकड़ने जाएंगे, पानी गिरत हे। वेरी गुड, जाओ। मानवी डांस स्टूडियो, हाय बोलत हे, हाय बहन। एन के निषाद, खाना हो गया? हाँ, मैं खाना खाए हूँ, ओकर बाद लाइव आ हूँ। धनराज कुर्रे, मैं देखे आए हव दीदी, पंडित मिश्रा, प्रदीप मिश्रा के भगवान श्री शिव के महिमा। हाँ, सुने ला आ हो, यहाँ रुके हो का? बताओ, मैं तो रोज जात हूँ, 9-10 बजे चल देत हूँ वहाँ, और आज नहीं गे हूँ। और मैं कंटिन्यू जाहूँ, कंफर्म है। और कुछ भी हाल हो, मैं मेन पंडाल में ही बैठहूँ, तो जोन जोन ला मिलना रही आ सकत हो, ठीक। मानवी डांस स्टूडियो, आप ऑनलाइन क्लास ज्वाइन करना चाहते हो क्या? नहीं बहन, मैं ऑनलाइन नहीं, कुछ अभी क्लास ज्वाइन नहीं करना चाहूँ मैं। हाँ, अभी बहुत काम है तो, और बाद में चांस मिली तो करूँ जरूर। एनके म्यूजिक स्टूडियो, नरेंद्र कुमार, मेरे सवाल का जवाब दो ना, तुम कैसी हो भाभी जी? कहात बहन जी, बहन, ये सर्टिफिकेट मन ला निकाले लगी माँ सही में। मैं सावन तक ये चूड़ी पहने रहूँ। आप मन भाभी बोलो चाहे बहिनी बोलो, ठीक। एक एक झन ही भाभी बोलो, बहिनी बोलो बोलही, तब मैं कंफ्यूज हो जाहूँ, के घाव में बोलत हूँ, ओकर वजह से आप मन जो बोलो बस, और कुछ मत बोलो। कहाँ से हो? भिलाई छत्तीसगढ़ से हों मैं। हाँ, ओम स्टेटस, मैं तोला बहन बोलों कि दीदी, बताओ। जो भी बोल, दोनों ही अच्छा है। दीदी मतलब बड़े और बहन मतलब छोटे, उच मतलब हो जाथे। और दीदी मतलब खुद में लगथे हाँ कि बड़े बोलत हे, ऐसे टाइप के। अरविंद रावल, आपकी वीडियो अच्छी है। Thank you भाई। नहीं, मैं बहन बन सकथों, ठीक। भाभी टाइप दिख रही हो। मैं बता, मैं 12 महीना मोर बिंदी लगे रथे, बिंदी कभी नहीं निकले। मैं निकल जही ना तो लगा लेथों, सोए के टाइम भी अगर निकल जाथे तो मैं लगा लेथों, और बिंदी कभी नहीं निकले। और सावन के वजह से मैं चूड़ी पहने हूँ। सर्टिफिकेट दिखत हे का, बताओ यहाँ पे। सर्टिफिकेट यहाँ पे दिखी ना, तब फिर बोलहू आप मन। हेलो फ्रेंड, आप कहाँ से हो? मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ, शिवम कुमार बोलत हे। Thank you Arvind Rawal. Rupesh Sinha अच्छा कहात हे। जब यहाँ पे सर्टिफिकेट मिलही और गला में सर्टिफिकेट मिलही ना, तब आप मन बोल सकते हो, ठीक। ओम स्टेटस, ओला कुछ बोल। कौन ला कुछ बोलों? एनके म्यूजिक ला? मैं यूपी से हूँ जी, बोलत हे शिवम कुमार। Welcome है भाई। अब ना अगली बार से ना जब मैं लाइव आहूँ ना, तो मोर भाई बगल में बैठारे रहूँ, मोर भाई से भी बात करो और मोर से भी, ठीक। और कोई भाई के रहे तक से कोई कमेंट नहीं कर सकी। ओम स्टेटस, भाभी भाभी बार बार बोलत हे। भाभी बोलत हे ना तो निकल जाओ लाइव से, कोई दिक्कत नहीं है। आशिक नेताम, आप कहाँ से हो? मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ भाई। अरविंद रावल बाय बाय बोलत हे, ओके बाय। है ना, बताओ कौन कौन सब्सक्राइब करे हो अभी तक? धनराज कुर्रे, ठीक है दीदी, बाय ना, मैं पढ़ाई करत हूँ। Thank you दीदी कहात हे। का चीज बर thank you बोलत हस भाई? हाँ ओके, मैं कोंडागांव से हूँ। Welcome है भाई। माधव बॉय, जय महाकाल जी, जय महाकाल। शिवम कुर्रे, मैं भी निकल जाऊं, मैं तो आपसे फ्रेंड बोल रहा हूँ। भाई बहन बोलो, हाँ, फ्रेंड भी बोलत हो तो गलत कमेंट मत करो, ठीक। रुपेश सिन्हा, भिलाई में कौन जगह कथा होत हे? भिलाई में जयंती स्टेडियम में कथा होवत हे और 1 बजे से 4 बजे तक कथा होथे, तो बहुत ज़्यादा भीड़ रहथे, तो हमन 9-10 बजे चल देथन। तो आप मन भी देख लो, कोई कथा के पहली हो या तो कुछ घंटा पहले हो, आप मन के मर्जी। धीरज राज यूके हेलो बोलत, हेलो भाई। ओम स्टेटस, मैं मुस्कान निषाद। एकर बाद ना अगला वाले वीडियो आत ना, वो कुछ ज्यादा ही अलग हे, तो आप मन देखू जरूर, ठीक। बारिश बहुत ज्यादा होत। सीजी ब्लॉग वर्षा नायक, जय जोहार मुस्कान कहत हे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। शिवम कुर्रे, मुझे आपके भाषा अच्छी लगती है। लड़की हस कि लड़का हस भाई, मोर बहुत कंफ्यूजन होथे। ओम स्टेटस, तोर लिए यूट्यूब के बैनर बना दूं का कहत हे। ददा, अतना उपकार करत हो भाई, thank you भाई। निषाद मन निषादे के मतलब सपोर्ट कर सकथे। ओके निषाद जी, आप क्या करते हो? मैं सिलाई करथों और ब्लॉगिंग करथों और घर के काम करथों अभी फिलहाल के लिए, और पढ़ाई भी करथों, मतलब करहूँ, फिर फॉर्म वॉर्म निकलही तो। धनराज कुर्रे, कुछ नहीं दीदी, तै सीजी मा बात करत हस सब ला, और कोई गलत बोलत हे ता तै सीधा जवाब देत हस। अच्छा, ओकरे सेती thank you बोले हस। हाँ, welcome भाई, छत्तीसगढ़ी हरों ता वैसी बोलहूँ। ज्ञानचंद निषाद, जय सीताराम कहत हे, सीताराम। सीजी ब्लॉग वर्षा नायक, कहाँ से हस मुस्कान कहत हे? मैं भिलाई से हरों, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग वाले। ओम स्टेटस, तोर यूट्यूब बैनर पुराना हो गे हे। हाँ भाई, मैं ओला अभी चेंज करने वाला हूँ एक दो दिन में। तो देखो, आकाश साहू हाय कहत हे। माँ भाई आ गे। माँ तो खुश। प्रवीण चिनू, मन कसम भाई, का लिखत हस? आशिक नेताम, मोला भाषा सिखा देबे का? मैं ब्लॉग में बोलथों भाई, जो भाषा में भी बोलत ना, वैसी भाषा में मैं वीडियो बनात हों, त आप मन मोर भाषा सुन के बोल सकथो। सीजी ब्लॉग वर्षा नायक, मैं भी भिलाई दुर्ग से हूँ कहत हे। दुर्ग म कहाँ पास? दुर्ग भिलाई एकदम पास में हे, ज्यादा दूर नहीं है। हम भी दुर्ग के हैं कहत हे प्रवीण चिनू। दुर्ग में कहाँ पास हे वो बताओ। मैं तो अपन एड्रेस नहीं बता सकूँ, आप सब बता सको। वर्षा नायक शायद वो भी बता पाही, काबर ब्लॉगिंग बनाथे ना, वो मन थोड़ा दिक्कत लगथे बताए में। जामुल से सुने बस हों, जामुल गे नहीं हों। प्रवीण चिनू, इंदिरा मार्केट। हाँ, इंदिरा मार्केट में आत जात रहथों। अभी फिर आने वाला हूँ दिवाली के, मतलब दिवाली बोल, मतलब राखी के जस्ट पहले, कुछ दिन पहले। आशिक नेताम, हमन कोंडागांव के अलग बात करथे। हाँ, सब तरफ अलग-अलग भाषा में बात करथे, लेकिन जो भी भाषा है, जे जहाँ के ओला वही भाषा ही अच्छा लगथे। चंद्रकांत ठाकुर, ये का होत हे? कुछ नहीं होत हे भाई, यहाँ व्लॉगिंग में बात होवत हे यूट्यूब फैमिली से। महेश हाय बोलत हे, हाय भाई। भाई संगवारी बोल, संगवारी फ्रेंड वही होथे, संगवारी बोलबे तो और अच्छा लगे। रुपेश सिन्हा, हम लोग तो एमपी से हैं। Very good. चलो मैं लाइव ऑफ करत हूँ, मैं बाद में लाइव आहूँ शाम को 5:45 बजे, तो आप मन लाइव में बात करूँ, ठीक? हम लोग भी छत्तीसगढ़ हैं, छत्तीसगढ़ी हैं, अच्छा बात है। तो मैं बाद में लाइव आता हूँ, 5:45 बजे शाम को लाइव हूँ, तो आप सब जुड़हू। और अभी के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ और राधे राधे सबला।